बापा बखाड़िले चहल कहले आत्महत्या पे नहीं निष्पत्ति मरण मुहर मु फेरिकी आसी। इंडियन प्रीमियर लीग 2025 रे पंजाब किंग्स पाइन हाट्रिक नहीं युजवेंद्र चहल एक चांचल्यकर खुलासा करछंती। चहल निकट में धनश्री ठारू छाड़पत्र नहीं। ए छाड़पत्र कारण कौन थिला एहा केही जानि नाहंती, किंतु एबे टीम इंडिया स्पिनर ए मामलार एक बड़ खुलासा करछंती। से कहिसंती जे से तांको संपर्क को नहीं एते चिंतित थिले जे थरे से आत्महत्या करबा को मध्य भाबिथिले। ए समय मध्य से ठीक भाव में सोई पारु नथिले। से क्रिकेट मध्य निजको दूराई रखिथिले। टीम इंडिया रो स्पिनर युजवेंद्र चहल राज सामिनी पॉडकास्ट रे धनश्री सह तांको संपर्क विषय खोलाखोली कहिथिले। ए समय से अनेक बड़ रहस्य खोलिथिले। से कहिथिले जे तांको वैवाहिक जीवन में चलीथिबा उत्तेजना जोगु से बहुत डिप्रेशन रे चली जाइथिले। ए समय मध्य मु क्रिकेट रु विरति मध्य नैथिली बोली कहिसंती। एथिसह से कहिसंती जे मु 4-5 मास धरी बहुत डिप्रेशन रे थिली। मते चिंता आक्रमण हेउथिला। अंधार मो आखि को घोड़ाई देउथिला। केवल किछि लोक ए कथा गुडी को जानती जो माने सेतबेले मो सहित थिले। या व्यतीत मु एही कथा गुडी को कहा सहित शेयर कर नथिली। ए समय मध्य मु आत्महत्या करबा को मध्य चिंता करथिली, कारण सेतबेले मोर मस्तिष्क संपूर्ण भाव में काम करबा बंद हो जाइथिला। से कहिथिले जे टेंशन जोगु मु केवल 2-3 घंटा सोई पारुथिली। बाकी समय मु मोर विशेष बंधु मानक सहित कथा हेतिली। धनश्री ठारू छाड़पत्र पर अनेक लोक युजवेंद्र चहल को ठक बोली कहिथिले। चहल एथिपाई बहुत दुखित। से कहिथिले जे मु ठक नुहे, तुमे मो ठारू अधिक विश्वस्त पुरुष पाइब नाही। से कहिथिले मु काहाकू ठकी नाही। मु मो लोकंक पई हृदयरु भाबुछि। मु काहाठारू किछि मागी नाही, मु केवल देइछि। जेतेबेले लोक माने किछि जानती नाही सेमाने किछि लेखंती। मोर 2टी भौणी अछंती, तेणु मु महिला मानकू सम्मान करबा जानिछि। चल कहितले जे केवल कारण तुमको कहा सहित देखा जाय लोक माने तुम विषय किछि भाबंती ओ व्यू बढ़ाबा पई किछि लेखंती। प्रकृत समस्या होउछि जेतेबेले तुमे थरे प्रतिक्रिया दियो एहा परि लोक माने तुमको चिड़ाइबा आरंभ करते, कारण से माने भाबंती जे तुमे किछि कहिबो। ए स्टार स्पिनर कहिसंती जे मते उत्तर देबाको पड़िबो, मु केवल सठिक समय को अपेक्षा करथिली। वीडियो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।